ए भैया नमस्कार। हम भोला बिहारी ई का सुनत में आवत बा। लालू जी अपन छोटका के राजगद्दी दे देले। अब बड़का बेटा के झुलुनिया में धक्का मार दे के कलकत्ता भेज देले। अब तो बस खाली उ रील बनइहे आ काम चलइहे लागल लागल झुलुनिया में धक्का बलम कलकत्ता पहुंच गए। सोचत बानी यार जेटी तो बस अपन परिवार के लोगन के आगे बढ़ाइलस। नौजवान के बारे में तो तेजस्वी जी के बड़ा उच्च विचार हुए कि बहुत बड़ा मजदूर कहले। हम बिहार के वासी लोग काहे मजदूरी करे दूसर देश शहर में जाए के लिए। अब जनसुराज के साथ जुटे के बाद उनका वोट करके जितावे के बाद जनसुराज शिक्षा रोजगार और हर नौजवान के मौका देवे के कहले बा। जो बताओ बिहार के उन्नति के बारे में चाहत बाड़े। सब रोजगार ए जिगे मिली, सब कोई हमनी के जिगे रहल जाए, इहे बिहार में रहल जाए और सब अपन माई बाप के पास रह के खान पान हो। जय जहाँ बिहार के नाम रक्षण के लिए जय बिहार जय जनसुराज।